नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक होगा भैया। और हमहू एकदम स्वस्थ मस्त बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके देवघर वाला सॉन्ग मेल फीमेल गीत बाटे। और दिल से बताओ तनी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के और बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि वो अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, बढ़िया मीटर नहीं खे मिलत, बढ़िया गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाह तो खब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर मिली। काहे कि हम हर तरह के सॉन्ग लिखे नहीं भैया, हिंदी में भी और भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के सॉन्ग लिखवाओ के बा, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, लव सॉन्ग, कोनो प्रकार के मीटर चाहे सीजनली, भक्ति भजन, हर तरह के गीत रुआ के मिली भैया। और तुकबंदी एकदम सटीक मिली, मीटर एकदम बढ़िया मिली और उचित चार्ज लगी भैया। तो एक खतरा कॉल साहब कि अगर चैनल पर पहली बार आयल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर मेल फीमेल बाटे, देखी कैसे गाओ के बाटे गीत के। एगो औरतिया यही सावन के महीना में सोमवारी के लिए भैया भोला जी के अपना पति के फ़ोन लगावते कि सुनता नहीं, अरे राजा जी दुबई से चली आई घरवा, आ जल ढारे चले के बा संगे देवा घरवा, पगले ठौका तारा बुझात नहीं हम कहाँ बानी। राजा जी दुबई से चली आई घरवा, आ जल ढारे चले के बा संगे देवा घरवा, दिल भगती में भइल दीवाना बहो। सुनो अरे बुझी हो ना ये धन बहाना बहो, अभी साल भर घरे आइल माना बहो। बुझी हो ना ये धन बहाना बहो, अभी साल भर घरे आइल माना बहो। हाल ही घर से तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा, फूल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे के होखे चाहे नया म्यूजिक बनवावे के होखे कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में भैया कुछ नया गीत के साथ, तब तक लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भोजपुरिया भैया लोग। और हमेशा सपोर्ट करब रहुआ के, बस चैनल पर नया होखे तो सब्सक्राइब जरूर कर ले।